नमस्कार जय जगन्नाथ स्वागत करुछु आपणमानंकु प्रिय एंकर कम एक्टर बापी कुमार कार्यक्रम आजिर कवितार शीर्षक साय में धूप छाई रे खरा। रिटन बाय कवि क्रांतिकारी शायर स्वर्गत दुष्यंत कुमार भावांतर बाय जड़े बनारसी बंधु। कविता आरंभ करने पूर्व मुझे केवल ये कहबी ए कविता से लिखा जाता जितेबाला संपूर्ण भारत वर्ष में इमरजेंसी पीरियड चलता। बन्यार संभावना सामने अच्छी नदी कूले घर तोड़ी। बन्यार संभावना सामने अच्छी नदी कूले घर तोड़ी से बात्या कथा कहनी विधाता तांकु नरम पानी रे गढ़ी। ये चेहरा एते भंगारुचा नुह जेते भांगी तम आईना। ये चेहरा एते भंगारुचा नुह जेते भांगी तम आईना। हाँ तम मखमली गालीचा देखा पर केबे एबे तो गोड़ कादुअरे असना जेमिति इच्छा न चाह मते। ये सभारे मु तो मनीष नुह झुमुका जेमिति चाहूच बाजुची। बन्यार संभावना सामने अच्छी नदी कूले घर तोड़ी। जेबे राति अथ 12टारे मंदिर रे घंटा बाजे जातरार अंधार रे आनमना पाद हजे। जेबे राति अथ 12टारे मंदिर रे घंटा बाजे जातनार अंधार रे आनमना पाद हजे। कौटी कौटी जगह टिके अच्छी मो स्वप्नर कुड़िया भी चलिबो माटीर घर भी घर। मुंडरू छाती जाए पेटरू पाद जाए बाकी कौटी अच्छी जे कहबी ये कष्ट होउची। मुंडरू छाती जाए पेटरू पाद जाए बाकी कौटी अच्छी जे कहबी ये कष्ट होउची। एमिति भी लगुची मु उड़िकी भी कुआड़ को जीवी हाथ में तो भंगा परटे धरी। सबुदिन राति रे टिके चाले मु रास्तारे सबुदिन राति रे टिके चाले मु रास्तारे। एबे तो आकाशरू भी पथर खसी मुंडरे बाजे। जेबे राति अध 12टारे मंदिर रे घंटा बाजे जातनार अंधार रे आनमना पाद हजे। ये जो धुआर घेरा जोटी मु रोची मो पाई नुआ नुह मु बहुत कष्ट सही। ये जो धुआर घेरा जोटी मु रोची मो पाई नुआ नुह मु बहुत कष्ट सही। आकाश भी जलुला घर भी जलुची तथापि मु बसीची कारण तू आसबार अच्छी। केबे मनर आशा केबे तुंडर अभिशाप केबे मनर आशा केबे तुंडर अभिशाप। तू मते जेमिति जेमिति भावुचु मु सेमिति सेमिति सहूची। जदि पारुचु मो छाती रे हाथ रखी मो आवेग को बुझ टिके। जदि पारुचु मो छाती रे हाथ रखी मो आवेग को बुझ टिके। मु गोटे पटे बढ़ुची आर पाखे छिड़ुची पारिबुनी। छाड़ एठी किए बा अच्छी किए बा बुझुची एठी किए बा अच्छी किए बा बुझुची। एमिति कौन भांगीची मोर मु शायरी कहूची। गोटे कंढेईर जीवन केते कंढेईरे लुचिची जना नहीं। गोटे कंढेईर जीवन केते कंढेईरे लुचिची जना नहीं। ये तामसा देखी शायर भी हसुची रोकी पारु नहीं। सेबेठारु रास्ता सब मरामती पई बंद पड़ी यातायात अथय। सेबेठारु रास्ता सब मरामती पई बंद पड़ी यातायात अथय। हस लगे ये आम समयर स्वतंत्र परिचय। जड़े बुढ़ा लोक अच्छी देश से टिके बुझे। हाँ कहीपार जड़े बुढ़ा लोक अच्छी यही घरे से टिके बुझे। राजनीतिर खेल खाली स्वार्थ पाई तमें बुझीपार तमें सब छुआ जे। जेबेठू आजादी मिली एकादशी की रोजा चली देश तमाम। जेबेठू आजादी मिली एकादशी की रोजा चली देश तमाम। काली ताको मेलार देखिली चिराफटा कपड़ारे बुलुला ना पचारि कहला
ମୋ ହିନ୍ଦୁସ୍ତାନ। ଦେଖୁଛ ଦେହରେ କେମିତି କମ୍ପନ ଉଠୁଛି, ଦେଖୁଛ ଇଏ ଭଗ୍ନପକ୍ଷ ବିହଙ୍ଗର ଚେଷ୍ଟା ତ ଦେଖୁଛ। ଘୁଙ୍ଗାମାନେ ଗୀତ ଗାଇ ଶୋଭାଯାତ୍ରା କାଢ଼ିଛନ୍ତି, ସରକାର ବିରୁଦ୍ଧରେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ଦେଖୁଛ। ସେମାନେ ଭୋଟ ମାଗି ଆସିଛନ୍ତି, ଅଣ୍ଟିରେ ଛୁରୀ ଦେଖୁଛ, ଦେଖୁଛ ଦେଖୁଛ ଦେହରେ କେମିତି କମ୍ପନ ଉଠୁଛି, ଦେଖୁଛ ଇଏ ଭଗ୍ନପକ୍ଷ ବିହଙ୍ଗର ଚେଷ୍ଟା ତ ଦେଖୁଛ। ଯାହା ମୁଁ ପାରିଶ ହୁଏ ଘୋଡ଼ି ହୁଏ ସେଇ ସାୟରୀ ଆଜି ତତେ ଶୁଣଉଛି। ଯାହା ମୁଁ ପାରିଶ ହୁଏ ଘୋଡ଼ି ହୁଏ ସେ ସାୟରୀ ଆଜି ମୁଁ ତତେ ଶୁଣଉଛି। ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲ ଅଛି ତୋ ଆଖିରେ ଯୋଉଠି ମୋ ରାସ୍ତା ଭୁଲି ଯାଇଛି। ତୁ କୋଇ ରେଲ ସି ଗୁଜରତି ହେ ମୁଁ କୋଉ ପୋଲ ଭଳି ଥରୁଛି। ତୁ କୋଇ ରେଲ ସି ଗୁଜରତି ହେ ମୁଁ କୋଉ ପୋଲ ଭଳି ଥରୁଛି। ଯେବେଠୁ ମୋର ଗୋଟେ ହାତ ଛିଡ଼ିଛି ମୁଁ ଅଧିକ ଓଜନ ଉଠଉଛି। ତତେ ଭୁଲିବା ଚେଷ୍ଟାରେ ମୁଁ ବାରମ୍ବାର ପାଖରେ ପାଉଛି। ତତେ ଭୁଲିବା ଚେଷ୍ଟାରେ ମୁଁ ବାରମ୍ବାର ପାଖରେ ପାଉଛି। ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲ ଅଛି ତୋ ଆଖିରେ ଯୋଉଠି ମୋ ରାସ୍ତା ଭୁଲି ଯାଇଛି। ଆମ ପାଦ ତଳେ ଟିକେ ମାଟି ନାହିଁ ତଥାପି ଆମର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ଆମ ପାଦ ତଳେ ଟିକେ ମାଟି ନାହିଁ ତଥାପି ଆମର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ମୁଁ ଏ ଅନ୍ଧାରକୁ କେମିତି ସକାଳ କହିବି। ମୁଁ ଏ ମାୟାର ନଟଙ୍କିରେ ଭାଗ ନାହିଁ। ରାଣ ତୋତେ ତୁ ତ ନିଜକୁ କେତେ ଆଉ ଘାଣ୍ଟିନି। ଏ ରାଜନୀତି ମେସିନ୍ର ଅଙ୍ଗ ତୁ ମେସିନ୍ ନୁହଁ, ତୋ ବିନା ମେସିନ୍ ନାହିଁ। ଆମ ପାଦ ତଳେ ଟିକେ ମାଟି ନାହିଁ ତଥାପି ଆମର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ମୋ ଗୀତ ତୁମ ପାଖେ ଆଶ୍ରା ମାଗି ଆସିବେ। ମୁଁ ଗଲା ପରେ ମୋ କଥା ମନେ ପକାଇବାକୁ ଆସିବେ। ମୋ ଗୀତ ତୁମ ପାଖେ ଆଶ୍ରା ମାଗି ଆସିବେ। ମୁଁ ଗଲା ପରେ ମୋ କଥା ମନେ ପକାଇବାକୁ ଆସିବେ। ଧୀରେ ଧୀରେ ପାଦ ବଢ଼ା, ପାଣି ଶୋଇଛି ଏବେ। ଦୀପ ଜାଳିବାକୁ ସମସ୍ତେ ଏଠିକି ଆସିବେ। ଟିକେ ଆଞ୍ଚ ବଞ୍ଚିଥାଉ, ଟିକେ ଧୂଆଁ ଉଠୁଥାଉ। କାଲି ଦେଖିବ କେତେ ବାଟୋଇ ନିଆଁ ବାହାନାରେ ଆସିବେ। କିନ୍ତୁ ସେମାନେ କେମିତି ଜାଣିବେ ଏ ଭଙ୍ଗା ଖପରା କ'ଣ ସହିଛି? ସେମାନେ କେମିତି ଜାଣିବେ ଏ ଭଙ୍ଗା ଖପରା କ'ଣ ସହିଛି? ଯଦି ସେମାନେ ଆସିବେ ଶାମୁକା ସାଉଁଟି ଆସିବେ। ରହି ରହି ଆଖିରେ ଇଏ ନିର୍ଜନ ଦ୍ୱିପହର ଫୁଟିଯାଏ। ରହି ରହି ଆଖିରେ ଇଏ ନିର୍ଜନ ଦ୍ୱିପହର ଫୁଟିଯାଏ। ବୋଧେ ଆଉ କିଛି ଦୂରେ ବଡ଼ ବଡ଼ ଗଛ ସବୁ ମିଳିବେ। ମେଳାରେ ବାଟ ଭୁଲିଥିଲେ ସିନା ଆମକୁ ଘର ମିଳିଯାଆନ୍ତା। ଆମେ ତ ଘରେ ବାଟ ଭୁଲିଛେ, କିଏ ଠିକଣା କହିବେ? ମୋ ଗୀତ ତମ ପାଖେ ଆଶ୍ରା ମାଗି ଆସିବେ। ମୁଁ ଗଲା ପରେ ମୋ କଥା ମନେ ପକାଇବାକୁ ଆସିବେ। ମୋ ଗୀତ ତୁମ ପାଖେ ଆଶ୍ରା ମାଗି ଆସିବେ। ମୁଁ ଗଲା ପରେ ମୋ କଥା ମନେ ପକାଇବାକୁ ଆସିବେ।